भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। भुवनेश्वर्यै च विद्महे नारायण्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।